लीजिए, प्रस्तुत है छत्तीसगढ़ी लोकगीतों का फरमाइशी कार्यक्रम, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव सर, नमस्कार, जय राम। जय राम, कोन बोलत हव? हाँ, मैं ओम प्रकाश देवांगन, ग्राम विजयतला, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ ले बोलत हूँ सर। ओम प्रकाश जी, आप तो हमर जुन्ना श्रोता आवव। हाँ, हाँ, हाँ सर, हाँ। हाँ, अब का हे सर, सब आपे मन के सब हे से जुड़े हवन, तो अब जुन्ना श्रोता हो गए हन, अउ का हे, आप मन के कार्यक्रम जो है बहुत बढ़िया लगथे। तो हमन तो ऐसे नियमित सुनत रहिथन, अउ मोर तो पूरा दिन भर आकाशवाणी रायपुर पूरा चलते रहिथे सर। अच्छा, त कतेक बछर ले सुनत हव हमर कार्यक्रम मन ला? अब वैसे तो सर अभी वर्तमान में बोलन त अभी 5 साल ले ज्यादा हो गए हे, अउ लेकिन वैसे पहली अउ सुनत रहेन, लेकिन उतना ज्यादा नहीं सुन पात रहेन, लेकिन अभी जैसे जुड़ेन ते हिसाब से वैसे 5 साल से ज्यादा हो गए, तो अभी आप मन के कार्यक्रम जो है सबो अच्छा लगथे, तो मैं ह बने सुनत रहिथौं, अउ सब काहे नाम वाम भेजत रहिथौं, अभी मेल वमेल में आप मन सब नाम लेवत रहिथव, तो हमला बढ़िया लगथे सर। त हमर कार्यक्रम मन ला सुन के अपन जिंदगी म का बदलाव महसूस करथव? हाँ, अब का है सर, अब सबसे पहली बात तो ये है कि सबसे बड़ी बात, कहने का मतलब ये रहथे कि आप मन से ये जे बोले गोठियाए सीख गए सर। अब का है, इसने मने सबो से बोल गोठियाना, ऐसे टाइप से ये दे सब बात हो जाथे सर, ऐसे हवय। समय के भी अभाव रखना पड़ जाथे। आप मन के जैसे समय समय में कार्यक्रम थे, वैसने हमरो टाइप के दे समय समय में कुछ काम करत हन, जैसे मैं हा ये दे कपड़ा सिलाई करत हूँ, तो ओकर हिसाब से आप मन के टाइम के हिसाब से महूँ काम सोचे रहता हूँ सर, तो होथे ऐसे हवय। त सिरतोन गोठ गोठियायो जी आप मन। हाँ सर, हाँ। त ओम प्रकाश जी, आप संग गोठ बात करके गजब सुघर लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सोच के रखे हो सुने बर? हाँ, आज मोला सुना दो सर, एकर कलाकार हवे बिंदु देवांगन अउ खुशीदास मानिकपुरी हवे, अउ एकर बोल हवे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। घर बइठे दुनिया के दर्शन, घर बइठे दुनिया के दर्शन, एक किताब कराथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। किस्सा कहानी, गीत कविता, हांसी ठिठोली म भींजे। व्यंग बान अउ बाण मारे बर करड़ा मया मा सींचे। भूले भटके मनखे ल जिए के, भूले भटके मनखे ल जिए के, रद्दा सही बताथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। संगी ले बड़ा संगी होथे, शब्द किताब के बानी। गंगा नहाय कस लगथे सार्थक होथे ये जिनगानी। अंधियारी मा भटकत मनखे ला, अंधियारी मा भटकत मनखे ला, सूरज के दर्शन कराथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। जय राम गा भैया। जय राम गा, कोन बोलत हव? मैं शहीद टेकराम चौक हथबंद करेली से रामाधार ध्रुव। रामाधार ध्रुव जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। हाँ, काय काम बुता चलत हे जी? अब ये दे धानो लुवई चालू हो गए हे। हाँ, त रामाधार जी, आप तो हमर गजब जुन्ना श्रोता हो। हाँ जी, हाँ। त बतावव, कतेक बछर ले सुनत हव हमर कार्यक्रम मन ला? मैं 90 से नहीं पत्र व्यवहार करत हूँ भैया। हाँ। त वो बखत के कार्यक्रम अउ आज के कार्यक्रम म का बदलाव देखथव? वो टाइम अच्छा रहिस हे, अभी भी ये दे, अब मोबाइल ऐप आ गए हे, भले हमार करा मोबाइल ऐप नहीं सुन सकन हम, हमार करा वो बटन वाला मोबाइल आय गा। हाँ, हाँ। हम रेडियो से ही सुनथन, बहुत अच्छा अच्छा कार्यक्रम हे अभी भी। अच्छा। हाँ। त जम्मो घर परिवार के मन जुर मिल के सुनथव हमर कार्यक्रम मन ला? हाँ जी, हाँ, हाँ। त कोन कोन हे आपके परिवार म? लड़का हे तीन झन, एक बेटी हे। हाँ, हाँ। हाँ। त रामाधार जी, आप संग गोठ बात करके बने लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म हम आप मन ला कोन गीत सुनवावन? मिथिलेश साहू के गीत के बोल हे, बिन काजर के नैना गोरी कजरारी लागे। हम आप मन ला सुनवावत हन मिथिलेश साहू के गाए ये गीत। बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या, बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या। तेहा जनम जनम के मोर संग के संगवारी लागे या, तेहा जनम जनम के मोर संग के संगवारी लागे या। बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या, बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या। बिन देखे तोला मन नी माड़े, लगे रथे मोला आस। बिन देखे तोला मन नी माड़े, लगे रथे मोला आस। दिन दिन बाढ़त हावे वो गोरी मोर आँखी के प्यास। दिन दिन बाढ़त हावे वो गोरी मोर आँखी के प्यास। तोर बिन सुन्ना मोर मन के फुलवारी लागे या। तोर बिन सुन्ना मोर मन के फुलवारी लागे या। बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या। बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या। मन तोर मंदिर बन गे पुजारी, भर देते मोर झोली। मन तोर मंदिर बन गे पुजारी, भर देते मोर झोली। मन लागे मैं तोर संग गोरी, प्रेम के खेलौं होरी। मन लागे मैं तोर संग गोरी, प्रेम के खेलौं होरी। सातों रंग के मोर हिरदे पिचकारी लागे या। सातों रंग के मोर हिरदे पिचकारी लागे या। बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या। बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या। दिया बारबे तुलसी मा तब शिव के परबे पैया, दिया बारबे तुलसी मा तै शिव के परबे पैया। चाउर चढ़ाबे गंगा मा तब मोरस पाबे सैया, चाउर चढ़ाबे गंगा मा तब मोरस पाबे सैया। फेर जनम के ये छैला बनवारी लागे या, फेर जनम के ये छैला बनवारी लागे या। बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या, बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या। तेहा जनम जनम के मोर संग के संगवारी लागे या, तेहा जनम जनम के मोर संग के संगवारी लागे या। बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या, बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या, बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या, बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या, बिन काजर के तोर नैना गोरी कजरारी लागे या। कुछ यादें अतीत की। आकाशवाणी गोरखपुर के बड़े मशहूर फनकार और आर्टिस्ट राहत अली खान साहब, जो कि रायपुर खूब आते रहे हैं रेडियो के भी प्रोग्राम्स में, मेरा नसीब था कि मुझे उनकी छाया मिली और उनसे दादरे, गज़लें, सूफियाना चीज़ें खूब सीखी। कुछ बातें वर्तमान की। आज बस जिंदगी का आनंद ले रहा हूँ, गाने का आनंद ले रहा हूँ। रोज अपना 2-4 घंटे का रियाज सुबह मेरा होता है। कुछ सपने भविष्य के। अभी फिर जल्दी ही कुछ अच्छे बैनरों की अच्छी फिल्में और अच्छे गीत आपको सुनने मिलेंगे। कुछ किस्से अनकहे। जो भी एक्शन हो रही है फिल्मों में, जो हम देख सकते हैं लेकिन वो देख नहीं सकते, वो हमें हमारी आवाज के माध्यम से बोलना पड़ता है। विभिन्न क्षेत्रों से जुड़े विशिष्ट जनों से मुलाकात। सुनिए, इनसे मिलिए हर शुक्रवार सुबह 8:30 बजे आकाशवाणी रायपुर के प्राइमरी चैनल और छत्तीसगढ़ के अन्य आकाशवाणी केंद्रों से। भाई साहब, आपके यहाँ कपड़ों पे 25% छूट अभी भी चल रही है ना? हाँ हाँ, जरूर। आपको किसने बताया? मेरे रेडियो ने, वरना मैं तो इस डिस्काउंट से वंचित रह जाता। विज्ञापन बुक करवाने आकाशवाणी आइए। कुछ बातें बड़ी दूर से सुनाई देती हैं। फोन इन फरमाइश, नमस्कार सर, रोहतक हरियाणा से महेंद्र शाह रेडियो लिसनर बोल रहा हूँ सर। बड़ी दूर से आए हैं, प्यार का तोहफा लाए हैं। कुछ आवाजें गीतों के संग घुल मिल जाती हैं। गीत मेरे होठों को दे गया कोई। कभी कोई किस्सा याद आता है। यादें, यादें, यादें। कभी अपने बारे में बहुत कुछ कहने को मन करता है। मुझे कुछ कहना है, मुझे भी कुछ कहना है। श्रोताओं की बातों और उनकी पसंद के फिल्मी गीतों का अनूठा संगम है फोन इन फरमाइश। सुनिए आकाशवाणी रायपुर के प्राइमरी और एफएम चैनल से हर रविवार सुबह 10 बजे। सुनिए, कहिए, कहिए। सुनिए, सुनिए। कहिए, कहिए ना। सुनिए, कहते सुनते बातों बातों में प्यार हो जाएगा। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, नमस्ते भैया। नमस्ते, कहाँ ले आवत हे ये गुरतुर मीठ बोली हा? मोहर, जिला राजनांदगांव से बोलत हूँ भैया। का नाव हे आपके? सुनीता मंडावी। सुनीता मंडावी जी के ये कार्यक्रम मा हृदय ले स्वागत करत हन। हाँ जी, धन्यवाद भैया। काय काम बुता करथव सुनीता जी? मैं नेत्रहीन हूँ भैया, कुछ नहीं करूँ। घरे में रहिथव? हाँ। हाँ, तो पढ़ाई लिखाई नहीं करे हव? नहीं। हाँ, तो पढ़ाई लिखाई तो आप ब्रेल लिपि के माध्यम से अगर करना चाहू तो कर सकत हव। अब बहुत समय हो गया भैया, का पढ़बे? हाँ, त घर में रहे रहे आकाशवाणी रायपुर के कार्यक्रम मन ला सुनथव आप मन? हाँ। कोन कोन कार्यक्रम बने लगथे? मोला छत्तीसगढ़ी गीत ज्यादा अच्छा लगथे, सीख से भरे कार्यक्रम ज्यादा सुनथम। अउ का का शौक हे आपके? मोला गीत सुनना, कविता सुनना, ये सब अच्छा लगथे। सुनीता जी, आप संग गोठ बात करके गजब सुघर लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म हम आप मन ला कोन गीत सुनवावन? तोर सुरता के खोंदरा म मैं मन के चिरैया बोले डेरा, ले ले संगवारी मोर मैं रतिया पहागे चल जाहूँ हो डेरा। तोर सुरता के खोंधरा ले मोर, तोर सुरता के खोंधरा ले मोर मन के चिरैया बोले डेरा, दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ हो डेरा, दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। मोर हिरदय के पिंजरा ले तोर, मोर हिरदय के पिंजरा ले तोर मन के चिरैया बोले डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे हो डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। हो डेरा, दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाऊँ। डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। फूल गोंदा कस फूले रे चंदा, पियर पियर मुँह तोर। फूल गोंदा कस फूले रे चंदा, पियर पियर मुँह तोर। डारी मा बैठे बन के पंछी, चंदा ला देखे चकोर। डारी मा बैठे बन के पंछी, चंदा ला देखे चकोर। पछुआ के पवन जैसे, पछुआ के पवन जैसे मनुआ डोले रे। डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे हो डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। सांच ढले जस अंग अंग दिखे, मन के लगन बढ़ी जाय। सांच ढले जस अंग अंग दिखे, मन के लगन बढ़ी जाय। डारिन डारिन फूल चिरैया, भौंरा के मन छरिया। डारिन डारिन झांके चिरैया, भौंरा के मन छरिया। रस बूंद बूंद टपके अमरैया मा, रस बूंद बूंद टपके अमरैया मा, कोयली मगन बोली बोले डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ हो डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। मैं कवर्धा जिले पंडरिया ब्लॉक, जंगलपुर से रोहित चंद्रवंशी बोलत हंव सर। रोहित चंद्रवंशी जी, का काम बूता करथव? जी सर, मैं वाइंडर हंव सर। जी। वाइंडिंग करथंव मोटर वोटर के। जी। हाँ, हाँ, हाँ। अइसे लागत हे पहली घांव फोन लगे हे आपके। जी सर। त कतेक दिन ले प्रयास करत रहे हो ये कार्यक्रम म फोन लगाए बर? बहुत दिन से प्रयास करत हन सर, पूरा परिवार सुनथन ये गीत ला हमन। हाँ। त आज ये कार्यक्रम में आपके फोन लग गे हे, त कइसे लगत हे? बहुत बढ़िया लगत हे सर। हाँ। त रोहित भाई, आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक ले होए हे? सर, मैं कम पढ़े सर, 8वीं पढ़े हँव। हाँ। पढ़ाई कम हे। हाँ, हाँ। हाँ, वाइंडिंग के काम करथँव, वाइंडिंग हे अपन बोर ओर के। अच्छा, माने स्वरोजगार ले आप मन जुड़ गे हव। जी सर। गजब सुग्घर बात हे भैया। तो आपके ये गांव जंगलपुर कोन तीर परथे? वो पंडरिया ब्लॉक में हे सर। कुंडा मुंगांव के बीच में। त आपके गांव के तीर तखार में जंगल झाड़ी हे का? नहीं, नहीं सर, एकदम क्लियर हे सर, कोई जंगल झाड़ी नहीं, नाम बस हे। अच्छा, अच्छा, हमला वही लगिस जंगलपुर नाम हे त आसपास जंगल झाड़ी हे का? नहीं, नहीं, नहीं हे सर। त रोहित भाई, आप संग गोठ बात करके बने लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? हमन सर, चिटिक अंजोरी निर्मल छइहा गली गली बगरावँव सर, वो हमर साहब के कविता वासनिक के गीत हे सर। आवव सुने जाए आपके पसंद म ये गीत। चिटिक अंजोरी निर्मल छइहा, चिटिक अंजोरी निर्मल छइहा, गली गली बगराए वो पुन्नी के चंदा मोरे गाँव मा, पुन्नी के चंदा, ये दे, ये दे दीदी वो पुन्नी के चंदा, ये दे, ये दे भैया गा पुन्नी के चंदा मोरे गाँव मा। आषाढ़ महीना लुका चोरी खेलत कूदत नाचे। सावन लागे कोन दुल्हिन कस डोलिया बइठे झांके। भादो के महीना झिझिर महल, भादो के महीना झिझिर महल, तैं नैना झमकाए वो पुन्नी के चंदा मोरे गाँव मा। कातिक महीना भाई बहिनी कस रूप तोरे मन भावे। अगहन पुस तोरे महिमा ला बरन बरन सब हारे। कुंवार महीना घर घर मोती, कुंवार महीना घर घर मोती, अमृत कस बरसाए वो पुन्नी के चंदा मोरे गाँव मा। चेत माघ मा चटक चांदनी, तीर्थ बरत पुन बाटे। जेठ अउ बैसाख मा शीतल जुड़ महवारी लाए। फागुन महीना झमक झमाझम, फागुन महीना झमक झमाझम, रंग गुलाल उड़ाए वो पुन्नी के चंदा मोरे गाँव मा, पुन्नी के चंदा, ये दे, ये दे दीदी वो पुन्नी के चंदा, ये दे, ये दे भैया गा पुन्नी के चंदा मोरे गाँव मा। चिटिक अंजोरी निर्मल छइहा, गली गली बगराए वो पुन्नी के चंदा मोरे गाँव मा, पुन्नी के चंदा, ये दे, ये दे दीदी वो पुन्नी के चंदा, ये दे, ये दे भैया गा पुन्नी के चंदा मोरे गाँव मा, पुन्नी के चंदा मोरे गाँव मा, पुन्नी के चंदा मोरे गाँव मा, पुन्नी के चंदा मोरे गाँव मा। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, शिव नारायण पटेल, सरवानी, जिला रायगढ़। शिव नारायण पटेल जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ, संगवारी। त आपके ये गांव कोन तीर परथे? ये ह रायगढ़ नंदेली के आसपास हे, जिला रायगढ़, गांव सरवानी। गजब दुरिहा ले फोन लगाए हव। हाँ संगवारी, बहुत शौक लगे रहिस। हाँ, त हमर कार्यक्रम मन ला रेडियो में सुनथव कि मोबाइल ऐप म? पहले छोटे रहेन त रेडियो में सुनत रहेन, अब रेडियो हर आकाशवाणी रायपुर दूर हो जाथे नी, बीच के पास। हाँ। त एफएम रायगढ़ चलथे हमर एती, त आप मोबाइल में बढ़िया सुन लेथो। अच्छा, अच्छा। त कतेक दिन बाद ये कार्यक्रम म फोन लगे हे आपके? बने 6 महीना से ट्राई करत करत थक गए रहे। त देखो भाई, आज आपके अगोरा सिरा गे। हाँ। त कैसे लगत हे? बढ़िया, मस्त लगत हे। त आपके ये खुशी ला अउ बढ़ात हम ये कार्यक्रम म आप मन ला कोन गीत सुनवावन? हाँ, वही ये जोड़ीदार, मेकरी बार, भेलई के मेकरी बार, भूख लगे हे वाला गाना। आवो सुने जाए आपके पसंद म ये गीत। चल आया, जोड़ीदार, अरे चल ना यार, जोड़ीदार, भेलई के मेतरी बार, देखा दे सौंख लगे हे। भेलई के मेतरी बार, देखा दे सौंख लगे हे। कहाँ जाबे यार, जोड़ीदार, भेलई के मेतरी बार, गजब तोरे सौंख लगे हे। भेलई के मेतरी बार, गजब तोरे सौंख लगे हे। अरे चल ना यार, जोड़ीदार, भेलई के मेतरी बार, देखा दे सौंख लगे हे। भेलई के मेतरी बार, देखा दे सौंख लगे हे। कभू तो संग मा घुमाला ते मन के, काहे भरोसा ये काया कंचन के। कभू तो संग मा घुमाला ते मन के, काहे भरोसा ये काया कंचन के। बेंदरा भालू रंग रंग जीव परानी, ठेल मा घूमी आतेन खातेन खजानी। सरी सिंगार सब्बो बेकार, सरी सिंगार सब्बो बेकार, धनी तोर मया के यार, देखा दे सौंख लगे हे। भेलई के मेतरी बार, देखा दे सौंख लगे हे। कहाँ जाबे यार, जोड़ीदार, भेलई के मेतरी बार, गजब तोरे सौंख लगे हे। भेलई के मेतरी बार, गजब तोरे सौंख लगे हे। चार दिन होहे आए मोर घर बही, जन जन देखइया मन काए कही। चार दिन होहे आए मोर घर बही, जन जन देखइया मन काए कही। कइसे रेंगाहूँ या संग मा अपन, करही ठिठोली या संगी सजन। मन मा विचार ये जोड़ीदार, मन मा विचार ये जोड़ीदार, दाई ददा सुनाही दोई बात, गजब तोरे सौंख लगे। भेलई के मेतरी बार, गजब तोरे सौंख लगे। अरे चल ना यार जोड़ीदार, भेलई के मेतरी बार, देखा दे सौंख लगे हे। भेलई के मेतरी बार, देखा दे सौंख लगे हे। चल लुक्का चोरी दिखा दे धनी, मोर बिपती मन के बना दे धनी। चल लुक्का चोरी दिखा दे धनी, मोर बिपती मन के बना दे धनी। तोर मीठी बोली पीरित लागे या, गुरतुर गुरतुर बोली मन ला जी डारे ना। जोड़ी जीव के आधार, पाके तोरे दुआर। जोड़ी जीव के आधार, पाके तोरे दुआर, नइये सरग के साथ देखा दे सौंख लगे हे। भिलई के मेत्री बाग देखा दे सौंख लगे हे। अरे चल ना यार जोड़ीदार, भिलई के मेत्री बाग देखा दे सौंख लगे हे। भिलई के मेत्री बाग देखा दे सौंख लगे हे। अरे भिलई के मेत्री बाग देखाहूँ सौंख तोरे। भिलई के मेत्री बाग देखा दे सौंख मोरे। भिलई के मेत्री बाग देखा दे सौंख मोरे। भिलई के मेत्री बाग देखा दे सौंख मोरे। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। जय जोहार। जय जोहार। कोन बोलत हव? मैं पन्नालाल सेन बोलत सर, बागबाहरा भदरसी से। पन्नालाल सेन जी, आप तो हमर गजब जुन्ना श्रोता आवव। जी सर, जी सर, जी सर। बतावव, काय काम बूता चलत हे आपके? मैं हाँ जिला सहकारी बैंक में सुपरवाइजर हूँ सर। हाँ। किसानी से संबंध वहीं काम चलत हे और आपके कार्यक्रम ला सुनत रहूँ सर, ब्लूटूथ लगा के। त काम बूता करत करत भी हमर कार्यक्रम मन संग जुड़े रहिथव आप मन, ये हमर बर गजब सुघर बात हे। जी सर, खेती किसानी से संबंधित जानकारी मिलथे सर, मैं किसान मन ला अवगत कराथों। अच्छा। जी जी, आपके कार्यक्रम के माध्यम से। त हमर चौपाल कार्यक्रम ला सुनत होहू? जी जी, नियमित सुनथों सर, 7 बज के 20 मिनट में। जी जी। जी। त पन्नालाल जी, बतावव, आपके गांव के का खासियत हे? हमर गांव में सब चीज तो है सर, स्कूल है, अस्पताल है और साफ सफाई भी है। जी। सब चीज है सर। अउ मौसम कइसे हे आपके गांव कोती? मौसम अभी अभी मतलब चालू हो गए सर, ठंड चालू हो गई है। कतेक जनावत हे जाड़? अब थोड़ा शुरू हो गए सर, सुबह सुबह। बनेच जनावत हे सर। अच्छा, त सुबह सुबह घूमे ल जाथव का? जी सर, जी सर, मैं 5 बजे मैं घूमे चल देथों। हाँ, अब कहे भी जाथे कि सर्दी के मौसम ला सेहत बनाए के मौसम कहे जाथे। जी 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 जी। अब मैं 6 बज के 5 मिनट में आ जाता हूँ। अच्छा। और आपके कार्यक्रम भक्ति संगीत चलथे। त पन्नालाल सेन जी, आप संग गोठ बात करके बहुत सुघर लगिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म आप कोन गीत सोच के रखे हो सुने बर? मैं वो वाला सर, जय जोहार ले ला मोर संगी, जाति बिराती करके। आवो सुने जाए आपके पसंद मा ये गीत। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। जय जोहार ले लो मोर भाई, भाई बहिनी के जय जोहार ले लो। जय जोहार ले लो मोर भाई, भाई बहिनी के जय जोहार ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। अन धन भंडार भरे अउ बाढ़े कुटुम कबीला दाई हो। बाढ़े कुटुम कबीला। अन धन भंडार भरे अउ बाढ़े कुटुम कबीला दाई हो। बाढ़े कुटुम कबीला। हंसत गावत दिन बितावो, सुखमय जिनगी ला भाई मोर। सुखमय जिनगी ला। हंसत गावत दिन बितावो, सुखमय जिनगी ला भाई मोर। सुखमय जिनगी ला। बगरावत चारों मुड़ा, बगरावत चारों मुड़ा, माया के सुघर धाम। सीताराम, सीताराम, सीताराम। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। चार दिन के चटक चनैनी, अउ अंधियारी रात दाई हो। अउ अंधियारी रात। चार दिन के चटक चनैनी, अउ अंधियारी रात दाई हो। अउ अंधियारी रात। का भरोसा उछल जाही कब ये तन के गा हाट भाई मोर। ये तन के गा हाट। का भरोसा उछल जाही कब ये तन के गा हाट भाई मोर। ये तन के गा हाट। ये जनम के चिन्हा बना लो, ये जनम के चिन्हा बना लो, अमर रही तुहर नाम। सीताराम, सीताराम, सीताराम। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। इही गीत संग आज के ये कार्यक्रम सिरावत हे। कार्यक्रम म गीत ला जोरे रिहिन बीरभान साहू। हम आप मन ला बता देवन, ये कार्यक्रम म कहूँ आपो मन सुनना चाहत हव अपन पसंद के गीत, त हमला आप मन फोन कर सकत हव गुरुवार के दिन म 11 बजे ले 11:30 बजे के बीच। हमर फोन नंबर हे 4003482, दूसरा नंबर हे 4003483 अउ हमर तीसरइया नंबर हे 4003484। रायपुर के एसटीडी कोड हे 0771। त हमला आप मन के फोन के रही अगोरा, फेर अब हो गे हे जाए के बेरा। त देवव अपन रेडियो संगी थानेंद्र साहू ला बिदा। जय जोहार।